सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जन विश्वास बिल आम आदमी के जिंदगी आसान बनावे पर देतक जोर। स्वदेशी पनडुब्बी आईएनएस अरिदमन नेवी में शामिल। देश भर में इंटरनेट स्पीड मामला में चेन्नई सबला अगाड़ी। दिल्ली एनसीआर में महसूस कयल गेल भूकंप के झटका, एकर असर जम्मू कश्मीर में भी रहल। देश में इंडक्शन हीटर और ओकर बर्तन के उत्पादन पर देल जा रहल है जो ई गैस के अल्टरनेटिव हो सके है। मोतिहारी के तुरकौलिया में जहरीला दारू पिए से 5 आदमी के है मौत के खबर। दरभंगा के बड़ा बाजार के प्रेम ज्वेलर्स दुकान से 2 करोड़ के जेवरात के साथे 22 लाख के दीना दीनी हो गए लूट। ईरान अमेरिका के F-15E विमान मार गिरौलक है। पायलट के खोज है जारी। ईरान इजराइल पर लगातार ये क्लस्टर बम से कर रहा है हमला। अमेरिका अपन ढेरे सैन्य अधिकारी के साथे दोसर अधिकारी के हटा रहा है। खैबर पाख्तून में आत्मघाती हमला होयल, जेकरा में 5 आदमी के है मौत के खबर। गया जी के चर्च में इजराइल ईरान युद्ध शांति लेल कयल गेल प्रार्थना। बथानी के नैली और गोबरडीहा गांव में आग लगे से 100 एकड़ गेहूं के फसल जल के हो गए खाक, कैकन किसान हो गलन घायल। बोध गया में अर्जक संघ के 3 दिवसीय सम्मेलन होयल शुरू। सुर सलीला सिजुआर भवन में मनावल गेल वार्षिकोत्सव। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में कल पंजाब चेन्नई के 5 विकेट से हरा दिलक। नेशनल सब जूनियर हॉकी में अरुणाचल प्रदेश बिहार के 4-2 से हरौलक। बार्सिलोना लगता ये 8वां बेर चैंपियन लीग के सेमीफाइनल में जगह बना लेलक। खेलो इंडिया ट्राइबलर खेल में कर्नाटक बनल चैंपियन, तब मेजबान छत्तीसगढ़ के स्थान रहल 9वां। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि ई महीना में गर्मी जब बढ़ल तब ढेरे जगह के जल स्तर नीचे चल जाए। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।